मल्हार नगर पंचायत म टेंडर ल लेके नगर पंचायत सीएमओ ले अध्यक्ष अउ पार्षद मन गाली गलौज करिन अउ जान ले मारे के धमकी दिहिन। दरअसल पूरा मामला मल्हार नगर पंचायत के हे, जिहां सीएमओ ह सर्वसहमति ले अधोसंरचना बर टेंडर पास कर दिहिस, जेकर ले नगर पंचायत अध्यक्ष कांग्रेस नेता अनिल कुमार कैवर्त ल गुस्सा आ गइस अउ सीएमओ ल अपन ऑफिस म बुला के गाली गलौज अउ मारपीट कर जान ले मारे के धमकी दे दिहिस, जेकर ले आहत होके सीएमओ गिरीश कुमार चंद्रा ह जम्मो कर्मचारी सहित मल्हार चौकी पहुंच के रिपोर्ट दर्ज कराइस। कल एक आवेदन पत्र सीएमओ मल्हार के द्वारा मल्हार चौकी में दिया गया था। मामले में जांच के बाद 294, 323, 506 का अपराध दर्ज किया गया है और अपराध दर्ज करने के बाद आगे की विवेचना की कार्रवाई की जा रही है। रुकत हन छोटकुन ब्रेक बर, ब्रेक के बाद फिर मिलबो, तब तक देखत रह न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।